रहुआ कैसन बानी सब लोग रहुआ हमार भी अच्छा बानी हो रहुआ पता बा हो हमार दिल्ली में बारिश होत बा हो बहुत बारिश होत बा त रहुआ पता बा ठंडा ठंडा पानी से नहाइल भी रहे त रहुआ हमार देखी रहुआ नई साड़ी लाइल हो कैसा लगा ताड़ी अच्छा लगी तो हमारा के कमेंट में जरूर बताई रहुआ हम ऐसे ही अच्छी अच्छी वीडियो लगा तानी रहुआ पता बा हो एक बात बताई तुम्हारा का रहुआ मैं बहुत परेशान बानी हो हमार जो पति बा हो तो कोनो काम का नहीं हो रहा रहुआ हमारे वीडियो को लाइक सब्सक्राइब करी जितना हो सकल बा अपने दोस्तन के साथ रहुआ हमारे वीडियो शेयर करी इंजॉय करी हमरा का कमेंट करी रहुआ रहुआ लोग कौन लोगों का अगर हमरा से बात करे के बा हो तो हमारे मेम्बरशिप में आ जाइए रहुआ तो अपना से कमेंट करी हमरा का और स्टार्ट भी करी रहुआ तो रहुआ हमारे वीडियो को शेयर करी हो बहुत परेशान बानू इतना परेशान बानू के का बताई दिन भर रोत रोत दिन गुजारा ताड़ू हो खाना भी नहीं के सुबह से खाइल हो कितने 3 बज गए 4 बजने जान रहल हो रहुआ खाना भी नहीं के तर 3 बजे वीडियो बना बतानी दिन भर हो जात बा वो काम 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 का बताई रहुआ तो रहुआ हमारे वीडियो को शेयर करी हो सब्सक्राइब करी बहुत परेशान बानू हम रहुआ इतना परेशान बानू का बताई हो मैं तारू नई साड़ी मंगाई रहा तो वीडियो बनाए रहा कैसे लगा तारू अच्छा लगी तो हमारा का कमेंट में ज़रूर बताए ठीक बा ऐसे ही अच्छी अच्छी वीडियो लगा तारी ठीक बा रजा बाय रजा लव यू।